गाइस, देख सकते हो अभी पानी कम होए तब अतना पानी हे, नहीं पूरा गली में चलत रही पानी ह। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। आज तो रात भर पानी गिरे हे, जेकर वजह से पूरा रोड मन ह देख सकते हो चिखला चिखला मात गए सबो डहन ह। और धान पान के तो दुर्दशा बिगड़ गए, कई झन के धान लुआ हे, कई झन के नहीं लुआ हे। और देख सकते हो धान मन माड़े हुए हे एमे। अरे डब्बल दिखा पर मैं कहाँ जात हूँ, तेरे देख पर। और पानी भी भरा गया हादे हादे में गिरिस ते। देख सकते हो पूरा चिखला मात गए, बहुत ज्यादा पानी गिरे हे। और छत्तीसगढ़ में नहीं, ये पूरा ऑल इंडिया में गिरे हे। हाँ, गिरे हे, ये बता थोड़े। ऑल इंडिया कुछ कुछ इलाका में गिरे हे। कुछ कुछ इलाका में गिरे हे, लेकिन ऑल इंडिया में कहा ना ते हैं। आसमान से ही पानी गिरे हे। आसमान से ही पानी गिरे हे, बोलत जात हे। और ये देख सकते हो पूरा धान वान के ऐसी तैसी हो गई, दुर्दशा बिगड़ गई है। सकेल सकेल के रखे हुए हे, पूरा पानी फिर गए ओमे। और बछरू मन ला देख सकते हो, पूरा गरवा मन ह घुस घुस के पेरा खावत हे, सबके रुन्ना मन ला ठोड़त हे। और देख सकते हो बछरू मन घर के बछरू मन भी मौसम के मजा लेथे। भगो बे। और फिर से मौसम बनत हुए नजर आवत हे, जो पीछे देख सकते हो ये साइड बल्ला पूरा अउ मौसम बनत, करिया करिया बादल छावत जात हे। और कितना खूबसूरत लगत नजारा हे। हार्वेस्टर मन भी खड़े हुए हे, पानी गिरे हे तेकर वजह से। कितना सुंदर नजारा लगत हमर बगीचा के, चंगोरी गांव के बगीचा के तो बाते निराला हे। देख सकते हो एकदम गोल वाला पेड़, फुटबॉल पेड़। आज तो दिन भर झड़ी लगाए हुए हे पूरा। आज घर ले भी निकलना मुश्किल हो गए आदमी के। और भागवत होइस हे बने और बिहान दिन पानी गिरे चालू होइस रात में, मतलब पूरी दिन। तो देख सकते हो कितना पानी पानी हो गए, रात कन के गिरतेच हे। गाइस, देख सकते हो अभी पानी कम होए तब अतना पानी हे, नहीं पूरा गली में चलत रही पानी ह। घर के मुहाटी जात ले देख सकते हो कितना पानी पानी हे। देख नवा रोड के उद्घाटन कइसे होए तेला, पूरा पानी पानी चिखला चिखला। अउ धान मन बियारा में पड़े छुए हे, पूरा भींगत पड़े हे। इतना नुकसानी होत, कई झन के धाने नहीं लुआ। गली मन में पूरा पानी पानी। चलो गाइस, फिर बाहर में पानी बहुत ज्यादा बढ़ गए हे, फिर गिरे के चालू हो गया। अभी अउ छोड़े रहिस हल्का फुल्का ते ह। और आज तो दिन भर बिस्तर में सुतई बुता चलत हे। फिलहाल अभी खाना खाथन, अभी खाना तैयार हे, अपन दोपहर के भोजन मुरई और भात, तो खा के मिलथन थोड़ा देर बाद। अभी शाम हो गए और अभी तक के पानी गिरत रहिस हे, अभी जस्ट छोड़े हे। तो फिर हमन अंजोरा चल दे रहेन, अंजोरा ले तो कुछ झिल्ली के लिए, काबर धान वान बहुत बर्बाद होए इहाँ, और धान वान जो कुढ़ाए रहिस हे पूरा पानी फिर गए, तो पानी तोपे बर करके झिल्ली लाहन। और अभी अपन मन ह, गुल्लू मन भी आगे, कॉमेडी किंग मन ह, तो ओकर से अपन मन काली मिलबो। और फिलहाल जो ड्राइंग बनाए रहे हों ओला तो मैं ह लेग गए हों वहीं, जहाँ ओकर ड्राइंग पहुँचाना रहिस, वहाँ पहुँचा के आ गए हों। तो स्क्रीन में देख सकते हो, ये वाला ड्राइंग हरे। और चलो, ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन। आप ला मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। कल जोरदार ब्लॉग होने वाला है, काबर गुल्लू मन से बातचीत करबो। और ये ब्लॉग कैसे लगिस हे, अउ आप तरफ के मौसम के का हाल चाल है, तेला कमेंट करके जरूर बताओ। तो मिलथन कल नेक्स्ट वीडियो के साथ। तो thank you for watching. जय श्री राम।